नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे 10 अप्रैल और 10 अप्रैल को जोन हे प्रेम चंद्राकर भूपेंद्र साहू के मया दे दे मयारू पार्ट 2 रिलीज होगे। फिलहाल पिक्चर कैसे लगिस, का कुछ लगिस, ताबिर भैया सबसे पहले आपसे जानना चाहबो। जी, जी। काबर कि नहीं, फिल्म जो है, जैसे मैं सोच के आय रहेंव, मोला ऐसे लगत रहिस कि भाई ये दोनों तिकड़ी जो है, दिलीप राय और जैसे आप मन प्रेम जी के और भूपेंद्र जी के नाम ले हो, तीनों के तिकड़ी बहुत अच्छा काम करे हे। बिल्कुल हर चीज़ में लगत हे कि ओकर मन के काम स्पेशलाइज जो है, सब कुछ दिखत हे। वो बहुत अच्छा फिल्म बनाए हे, साफ सुथरा पिक्चर है भाई। अभी भी आज के तारीख में भी हमारे तो खैर छत्तीसगढ़ी फिल्म साफ सुथरा ही बनथे हमेशा, लेकिन अच्छा, बिल्कुल बढ़िया फिल्म बनाए हे। बिल्कुल ताबिर भैया, मैं तो पूरा पिक्चर देखे नहीं हूँ, मैं इंटरवल के बाद आए हूँ, सेकंड पार्ट ला देखे हूँ। सेकंड पार्ट में मैं इतना बोल सकता हूँ कि एक मैसेज दे के कोशिश करे हे, मया दे दे मयारू। ये चीज़ जो, ये शब्द जो, पिक्चर के जो टाइमलाइन है, येला जो है एक्सप्लेन करे, कैसे करे, मया देबे तभे मया लेबो। बिल्कुल, बिल्कुल। लास्ट में जो बात बोले, मतलब अगर आप परदेसिया हो तो आप ला मया नहीं मिले, हमर भावना के साथ खेलहू तो आप ला मया नहीं मिले। जैसन हमन पहली पिक्चर में देखत रहेन ताबिर भैया, अनुज शर्मा के जो पिक्चर आवत रहिस हे, पहला पार्ट में भी यही मैसेज दे के कोशिश करत रहिस हे कि जो परदेसिया है, ओमन ला बाहर फेंके और छत्तीसगढ़िया के दिल का होथे, मया का होथे, ये चीज ला दिखाए के कोशिश करे। पहली बात तो ये कि आप इंटर के बाद आए हो, बहुत बढ़िया करे हो। इंटर के बाद है असली पिक्चर असल में। अच्छा, अच्छा, अच्छा। है ना, जो आप कनेक्टिविटी की बात कर रहे हो, तो बहुत शानदार। वाकई में ये बात सही है कि हमारे जो छत्तीसगढ़ में एक चीज़ है कि बहुत भोला भाला सीधा साधा जनता है यहाँ के मन, बहुत जल्दी आपके बातों में आ जाते हैं। एकरे नुकसान ये होइस कि बहुत बाहरी मन आइस हे, यहाँ जमीन खरीदिस हे, यहाँ कारखाना इकट्ठा के लालच में जमीन खरीदिस हे। बिल्कुल। यही दर्द ला पिक्चर में भी दिखाया पिक्चर में दिखाया गया। यहाँ हमन भैया एक चीज़ बात करबो, गाना के बात करबो। गाना के लगातार हमन देखत रहे, रील भी बनत रहिस हे। अब तो का कुछ मतलब इमोशनल लगिस हे गाना में? नहीं, बिल्कुल गाना देखो, का है, फिल्म जब हम देखे ले बैठथन ना, तो वो में एक सिचुएशन के हिसाब से गाना मन रहिथे और हम वो हिसाब से कनेक्ट होथन। तो गाना बहुत बढ़िया, अच्छा, ठीक है, और ठीक है, कोई गाना उतना नहीं चल पाया है, लेकिन मोला ऐसा लगता है पिक्चर के बाद वो गाना मन के भी अच्छा उठाव आही, तइसे लगत हे। बिल्कुल उठाव होही। और यहाँ एक चीज़ और बात कर लेबो कि प्रेम चंद्राकर गाना के लिए तो फेमस है, संगे संग यहाँ स्टोरी में एक चीज़ और देखथन कि माता पिता के जो प्यार है, समर्पण के जो भावना है, बंटवारा में जो होथे पारिवारिक नोक झोंक, ये चीज़ ला भी गजब देखो, ये फिल्म के संवाद भूपेंद्र जी लिखे। हाँ। और एमे बहुत बढ़िया, बहुत अच्छा अच्छा डायलॉग भी है। हाँ, हाँ। जैसे कि छत्तीसगढ़ के जो महतारी है, ओकर, मतलब, ओकर बेटा ही ओकर सम्मान कर सकत है, है ना? एक एक सीन में बोलथे कि बेटा, तब तो ठगा गे, जब बंटवारा के बात होथे, तो वो जो हिस्सा मांगथे, तब बोलथे, "ते ठगा गे।" वाकई में हमारे इंडस्ट्री या फिल्म में यही दिखाया गया है, पिक्चर में भी दिखाया गया है कि माँ बाप को वाकई बड़े कोई, यहाँ इतना इमोशन है पिक्चर में, सेकंड हाफ आप मन देखे हो। हाँ, हाँ, हाँ। चाहे वो अंजलि हो मैडम हो, चाहे वो सुरेश गोंडाले जी हो, इतना बढ़िया कमाल के ओमन कमाल के अभिनय है। मतलब बिल्कुल बहुत ज्यादा कनेक्ट है। हमारे गांव के असली जो गांव के जो माँ बाप है, वो ये पिक्चर में दिखाए हैं। नहीं, तो ये बिल्कुल ये पिक्चर में बहुत सुघर मैसेज जाथे। यहाँ हीरो हीरोइन के बात करबो भैया, मन कुरैशी, लक्ष्मी झांझी, दीपिका, इशिका यादव, दीक्षा जायसवाल। जी, बिल्कुल अच्छा जोड़ी एमन उतारे हैं और सबके काम जो है अपन अपन हिस्सा में बहुत ईमानदारी से ओमन करे हैं और बहुत बढ़िया करे हैं काम, अच्छा। बिल्कुल। जी। तो फिलहाल ताबिर भैया, हम लास्ट में बात करथन कि फिल्म ला आखिर कतना कुछ नंबर दिए जाए। हाँ, बिल्कुल, ये जो थोड़ा सा मोला एक चीज़ लगत हे कि अभी बीच में एक दो जन मोला डार्क शेड के बात करत रहिस हे, हालांकि मैं ये चीज़ ला सिंगल स्क्रीन और मल्टीप्लेक्स में बांटता हूँ कि भाई पर्दा में अंतर होथे। बिल्कुल। लेकिन अगर कहीं अगर लगत हे, हो सकता है मोर देखे में कहीं कमी होही, तो अगर ये डार्क अगर कहीं लगत हे तो वाकई में कहीं थोड़ा सा एक हल्का सा कमी है महसूस हमन मान सकत हन। और फिल्म में रिलेवेंसी जो होथे, मतलब जैसे अगर अपन 10-12 साल पहले भी एक पिक्चर देखते हैं या आज देखते हैं, तो पिक्चर हमला लगभग वो एक जैसे लगत हे। मतलब प्रेम चंद्राकर, भूपेंद्र साहू और जो एक जो तिकड़ी है, एक में जो एक फ्लेवर है, हाँ, हाँ। फ्लेवर, वही फ्लेवर में कोई खास बदलाव नहीं होए है, लेकिन ये जरूर है कि हमन गांव के असली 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 चीज़ ला एमन, असली जो रस है, हाँ। ओला एमन करे है। तो वो हिसाब से, मोर हिसाब से जो ना, 3.75 से 4 के बीच के आसपास में है, एमन ला रेटिंग दूँ 5 में। यहाँ हमन, हमर पीछे जो हमन देखत हन, तरुण सोनी भैया घलोक हवय, एकरे से ही गोठ बात करबो। भैया, पहला दिन के जो रिस्पॉन्स है, का कुछ है? चंदू भाई, छत्तीसगढ़ के जतना सिनेमा में जो रिलीज होइस हे, का कुछ, कतना कुछ है अभी? आज लगभग हमन 67 स्क्रीन में पूरा ओवरऑल छत्तीसगढ़ में पिक्चर ला रिलीज करे हन और पिक्चर ला जबरदस्त ओपनिंग इनिशियल लगे है। यहाँ पर लगभग हाउसफुल के ओपनिंग लगे अपन ला प्रभात टाकीज रायपुर में। और मैं आप मन ला बताना चाहता हूँ, दिसंबर के बाद ये सबसे बड़े ओपनिंग इनिशियल वाला फिल्म हरे, मतलब धनेश के आराधना फिल्म आय रहिस, ओखर बाद सबसे ज़्यादा कलेक्शन ये फिल्म के अंदर में आए हैं। दर्शक मन के प्यार है अपन मया दे बर, मया दे दे मयारू टू ला फिल्म मन आए हैं। मैं दर्शक मन से आपके चैनल के माध्यम से अपील करना चाहता हूँ, रायपुर, भिलाई, दुर्ग, राजनांदगांव, छत्तीसगढ़ के कोना कोना में हमन ये फिल्म ला लगाए हन। प्रेम चंद्राकर जी, भूपेंद्र साहू जी बहुत मेहनत से फिल्म ला बनाए हैं और आप मन ला फिल्म के अंदर में पूरा पूरा मनोरंजन मिलही, मतलब शुरू से आखिरी तक में, शुरू से लेकर के आखिरी तक में सिर्फ और सिर्फ पूरा मनोरंजन मिलही। तो आप मन के दर्शक मन ला मैं बोलना चाहत हूँ चैनल के माध्यम से कि जाओ पिक्चर ला देखो और फुल मनोरंजन करो। हेलो, वहीं था मैं, बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन बिल्कुल संगवारी हो, फिल्म के कहानी लेके बात करें, हीरो हीरोइन लेके बात करें, गाना लेके बात करें, स्टोरी का कुछ मैसेज देथे छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला, यहू बात करें। फिलहाल अभी बात करें पिक्चर लेके, वो जोन जानकारी आगू आही, लोगन मन से ये गोठ बात करबो। फिलहाल आज पहला दिन हे, दूसरा तीसरा दिन का कुछ रिस्पॉन्स आथे, का कुछ कमाई करथे, जम्मो बात आप सब अपडेट देवत रहिबो। तो अभी बर अतकेच, मोला दो बिदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।